इदिन नमा अख़ना बहुत चाड़ रई, ई ख एकासे बरचा का। इन्ना जब एकसन चर्चा नू एकसन, ख एकासे बरचा। साउंड या तो अक्षर। हाँ, साउंड। अच्छा, अच्छा, ये देवनागरी लिपि में हम लोग लिख रहे हैं, ख लिखते हैं, लेकिन ख के नीचे हम लोग बिंदु दे रहे हैं। ये कैसे आया? इसको जान लेना जरूरी है। जब ये देश आजाद होने से पहले यहाँ पे पहले मुगलों का शासन था, तो उन लोगों ने देवनागरी लिपि को लगभग समाप्त करने का प्रयास किया था। तो उन लोगों को लगा कि मुसलमानों के हमें प्रभुत्व को खत्म करना है, तो उसने हिंदी को थोड़ा सा बढ़ावा दिया। कुँड़ुख़ दिम बा। हाँ, बाद में करें। धन्यवाद। तो अन्ने लेखा कत्था रई, कत्था बअना जरूरी रहचा, ख़ने बाचका रई। तो आर एन्देर नंजर कि हम नमा गे जे रई हनी देवनागरी लिपि अलग टूड़ा, अलग टूड़ा, पहें आ बारी एन्देर मंजा केरा, जोक जोक शब्द जे रई उर्दू और फारसी कुन शब्द बरचा केरा हिंदी में। अदिन ओथरना बड़ा हनी बढ़ा ना रहचा, एकासे ओथरो। होले मनो कालो पूरा पूरा खत्म हो जाता। तो आर बाचा कि एकासे ननोन कागज, जमीन, जायदाद, ईद एकासे नाम टूड़ो। तब आ बारी 1868 ईस्वी नू ओन्टस रहचस राजा शिव प्रसाद सितारे हिंद। आस रहचस, आस बाचस कि ओन्टा नहीं थी कि हम ओन्टा नलख तदन, डब्बा नलख, आस ओन्टा कमचस, एन्ने लेखा दी। क, ख, ग, ज, और ओन्टा फ। फ। हाँ। व। व। हाँ। आस बाचस कि ठीक रई, जे नम्है हनी हिंदी नू जो बक बरचकी रई, अदिन नाम ओथरोत मला, अदिन टूड़ा गे नाम, एन्ने लेखा नाम, इदिन टूड़। देवनागरी लिपि नू एन्ने लेखा बरचा। 1800? 1868, 1868। हाँ। अदी गे ओन्टा पोथी रहचा, राजा शिव प्रसाद सितारे हिंद। गूगल में सर्च शिव प्रसाद सितारे हिंद, उसके बारे में वीर भारत सरकार ने एक अच्छा किताब। हाँ। उन्हीं की, आस की देन है कि हिंदी नू आज प्रगति बरचकी रई, जे बरचा। नामे बताएंगे सर। हैं? नामे बताएंगे। राजा शिव प्रसाद सितारे हिंद। वीर भारत अखबार में उनके बारे में किताब लिखा है। आस बहुत बड़ा योगदान है कि हिंदी इसन बरचकी, हिंदी बरदना आस की। आस की नंजस, आस उर्दू बक्कन जे रई, आस हिंदी नू इया की एन्ने लेखा कत्था नंजस। पहें नम्है संगे रई कि जे नाम जब कुँड़ुख़ कत्था कछनखरदत, अइय्या नू ओन्टा बक जे रई कि ख, कि उर्दू लेखा मिलरई का। और नाम देवनागरी लिपि नू टूड़ा लक्कदत, ख़ने ईद रई केरा। इदली करने दी नाम टूड़दत। नम्है देवनागरी, नम्है कुँड़ुख़ ता बक्कन हन्नी ती तुलना नन्ना उर्दू ती कि उर्दू एकासे टूड़ना आद हन्नी, ख़ेर हन्नी चिआ लक्कन अदी ती नन्ना, अदी के